परब जिउतिया के उपलक्ष्य में एगो भोजपुरी कविता के रचना कइले बानी जौना के शीर्षक बा जिउतिया। आई सुनल जाओ। जिउतिया से बढ़न कौनो, जिउतिया से बढ़न कौनो माई परम न जानेली। जिउतिया से बढ़न कौनो माई परम न जानेली। लम्हर उमरिया खातिर करस इतना लड़कन के मानेली, इतना लड़कन के मानेली। बिना खइले पियले रहेली उपवास। ओह माई के कबहू ना टूटे के चाहियास, ना टूटे के चाहियास। सतपुतिया के सब्जी खाली, सतपुतिया के सब्जी खाली, मड़ुआ के उ रोटी। नोनी के उ साग बनावस कैसहू जाली घोटी, कैसहू जाली घोटी। सतपुतिया के पतई पर, सतपुतिया के पतई पर खाना देली चिलो सियारो के। फेड़ पर राखस बा छत के ऊपर, ई करत रहेली कारो के, ई करत रहेली कारो के। जिउतिया के जीवित पुत्रिका के, जिउतिया के जीवित पुत्रिका के नाव से भी जानल जाला। कुवार महीना के अनहरिया में ई परब मनावल जाला, ई परब मनावल जाला। दीर्घायु लड़कन के होखे, दीर्घायु लड़कन के होखे, एकरे खातिर करेली सगरो दुख दर्दिया सहस। हंस के पीड़ा हरेली, हंस के पीड़ा हरेली। घटना दुर्घटना में जब, घटना दुर्घटना में जब केहू भी बच जाला हो। माई खर जिउतिया कइले रहली सगरो होला हाला हो, सगरो होला हाला हो। सतयुग में एगो राजा रहले, सतयुग में एगो राजा रहले, उनका नाम जिमुतवाहन रहे। तब से शुरू भइल जिउतिया जेकर आजुओ लोग कथा कहे, आजुओ लोग कथा कहे। धोम में मुनि से सुन के ए व्रत के द्रौपदी भी कइले रहली। धोम में मुनि से सुन के ए व्रत के द्रौपदी भी कइले रहली। जिमुतवाहन के कुछ आकृति बना के पूजा कइले रहली, पूजा कइले रहली। चिलो सियार के कथा लोग आपस में मिलके कहे, चिलो सियार के कथा लोग आपस में मिलके कहे। लोग ध्यान से सुने खातिर कान सटा के रहे, कान सटा के रहे। सतपुतिया जैसे फैले, सतपुतिया जैसे फैले वैसे बढ़ेला वंश। मानल जाला नो निशा के कुछ तो होला अंश। एक दिन गइले जिमुतवाहन संग पत्नी के ससुरारी, एक दिन गइले जिमुतवाहन संग पत्नी के ससुरारी। रहे चारों ओर हाहाकार मचल रहे, रोवत सब महतारी रहे, रोवत सब महतारी। पुछला पर सब लोग बतावल, पुछला पर सब लोग बतावल अपना बिथा कहानी के। पुछला पर सब लोग बतावल अपना बिथा कहानी के। लड़कन के गड़ूर खजाला, गोदसून भइल कतना जानी के, गोदसून भइल कतना जानी के। लड़कन के बदले खुद ही, लड़कन के बदले खुद ही राजा गइले गरुड़ के पास। गरुड़ जी भी अचंभित भइले देख के उनकर विश्वास, देख कर उनकर विश्वास। राजा के बात सुन के गरुड़ जी खुश हो गइले, राजा जी के बात सुन के गरुड़ जी खुश हो गइले। स्वर्ग रोग से अमृत लिया के सब का के जी अइले, सब का के जी अइले।